जै माता दी। सब ठीक ऐ? जि'यां में तुं'दे कन्नै गल्ल कीती ऐ कि हर ओह् धक्ख, हर ओह् क्षण जेह्ड़ा तुं'दे कन्नै शेयर करना गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै। माता दे दरबार आए दे हे ते चानचक्क मुलाकात होई साढ़े जम्मू कश्मीर दे बड़े गै प्रसिद्ध गायक कलाकार और बड़े अच्छे इंसान राजकुमार जुगनू होर, जेह्ड़े कि बड़े अच्छा गांदे न। में चाह्न्नां कि की निं मौके दा फायदा उठाया जाए। जुगनू जी, सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। बड़ी बड़ी मेहरबानी महाराज तुं'दी, अचानक माता रानी ने तुं'दे कन्नै मुलाकात कराई ओड़ी ऐ साढ़ी। ते अज्ज कनेहा बझोआ करदा ऐ? काफी दिनें बाद साढ़ी बी मुलाकात होई ऐ तुं'दे कन्नै। अच्छा लग्गा। ते माता रानी दा बड़ा बड़ा शुक्रिया कि थुआढ़े भ्राऽ नाल साढ़ी जेह्ड़ी मुलाकात करा दित्ती। क्या बात। में चाह्न्नां कि माता दे दरबार आए दे ते की निं माता दी कोई दो लैनां, हां जी, जेह्ड़ी एह् दर्शकें गी पता लगदा एह् राजकुमार जुगनू होर केह् न। जरूर। सौन महीना जद भी आवे, भगतां नूं मां चिट्ठियां पावे, संग लाउंदा जैकारे, जैकारे, चल भगता तूं दर ते, वेखी मां दे नजारे, चल भगता तूं दर ते। क्या बात है। आए ने मां तेरे नराते, घर घर विच हुंदे जगराते। आए ने मां तेरे नराते, घर घर विच हुंदे जगराते। भेटां गांदे सारे, हां सारे, चल भगता तूं दर ते, वेखी मां दे नजारे, चल भगता तूं दर ते। आहा, वाह, क्या बात है। किन्ना शैल लगदा जिसलै एहो जी जगह उप्पर नेह् लोक मिली जान जेह्ड़े चार चंद लग्गी जंदा साढ़े किसे बी प्रोग्राम गी जां कोई बी ऐसी जगह जंदे जित्थै नेह् मनुक्ख मिली जान जेह्ड़े ओह्दे कन्नै कनैक्टिविटी होन। और माता दे दरबार आइयै माता दे भगत लब्भी गे। राजकुमार जुगनू होर जि'नें बड़ी शैल अपनियां दो लाइनां कन्नै मां दा गुणगान कीता। राजकुमार जी, thank U तुं'दा, तुस साढ़े कन्नै जुड़े। अस कोशश करगे तुं'दे कन्नै कुतै खास मुलाकात करगे ते फ्ही माता रानी दे भजन ते केह् पंजाबी गीत केह् अस दर्शकें कन्नै शेयर करागे। जै माता दी। जै माता।